ये बात सोच के सुनैना जी मने मने राजा जनक जी के दरबार में चल गई। और राजा जनक जी शयन कक्ष में आराम करत रहनी, जाके पांव लगनी दबावे। जब पांव लगनी दबावे तो राजा जनक जी पूछनी कि आज कौन जरूरत पड़ गई जे इतना आराम से पैर हमार दबाव तरु। ए बतिया के गौर से सुनी सब है कैसे। चली ए बाबू के तरफ से बहुत पुरस्कार। का नाम है बाबू? नीलेश। बनल रहा हमार बाबू एकदम। ए महाराज की रानी सुने ना, देख लिए खाली आके कि रानी सुने ना राजा के समाचार। रानी सुने ना राजा के समाचार। सुनी राजा बचाना हमारा है। सुनी राजा बचाना हमारा है। रानी सुनाए ना राजा के समाचार। सुनी राजा बचाना हमारा है। काहे सुतले रौदा सुखावा के निरिया जी। काहे सुतले रौदा सुखावा के निरिया जी। सिया भइली कहन जोग कैया। इतना बात ना सुन के हजामा के पत्ती दे के। इतना बात ना सुन के हजामा के पत्ती दे के। पंडित जी के लहले बोलावा आई है। पंडित जी के लहले बोलावा आई है। ले लिए बाबा रौदा रास्ता किनारा जाती। ले लिए बाबा रौदा रास्ता किनारा जाती। सिया जो के बोरा खोजे जाती है। सिया जो के बोरा खोजे जाती है। इतना वचन सुन के राजा जनक जी नाई भेज के पंडित जी के बुलवा के पंडित जी के खर्चा रास्ता भर के दे के कहनी कि जाके सीता जो के बर खोज के तू आओ। बाबा का कहनी के मोटरी के ठरी बन्हनिया चल रहनी खोजे खातिर। जाके चारी ओर घूम के आई बनी, लेकिन सीता जो के बर नहीं खन मिलल। तब वो पूछले बनी कि और कहाँ गई रहा। तो कहलन पंडित जी की हम गई रही लुका के छुप के अयोध्या नगरी में चल गई हो। वहाँ गई नहीं तो दूगो राजकुमार के देखनी हो। हमारा मन में व्यापल है कि एगो में दोनों जना धेनुआधारी पैर में खड़ाऊ भी ना रहल हो। आ घुंघराले बाल देखनी हा। आ लिखल रहला दरवाजा पर कि रघुकुल रीत सदा चली आई। आ जान जाए पर बचन ना। आ सूर्य पताका लहरात रहल हो। तो मन मने सोचनी है कि हो सकता कि वही दोनों वीर में एगो जौन सवारका रहला उहे सीता जोगे हमरा नजर में मिलल हटे। ये बात के सुन के आ जनक जी के मन में तनी सा खुशी समा गई। आ यही खातिर एगो जग रच देले। आ जग में बड़े बड़े वीर के बोलाहट भइल। बड़े बड़े वीर में सारा वीर लो चली आइल। आके आ धनुष जौन बा तौन रखल बा जग स्थल पर। सारा लोग एक जगह
राजा जनक जी के आदेश पावे खातिर इंतजार करता लो कि राजा जनक जी के आदेश होई तो हमनी के धनुष तुर के आ धनुष के तुरती आ सीता जी के लेके लेकिन बस के रहे घमंड क के आई रहे लो अहंकार में छू रहे लोग अभी जाएगा और धनुष को तोड़ेगा और सीता को लाएगा ना भगवलो आई बड़लो तो हम लोग धनुष तुरे खातिर हैं हई तो और बुझाता कि अब ये सीता जी के लेके जाई हैं तारा बस तारा लोग के बस में धनुष तुरल सब राजवा के बाप ए बात के चारी और हल्ला बा तले कैसे कि हल चला तब तक आदेश पा के सारा राजा लोग एक का जमावता धनुष को लगे जाता वही समय विश्वामित्र जी दोनों भैया के लेके चलल बनी जगह स्थल पर सारा लोग एक चौकी निहारत हवे काजी मंजे भैया सारा लोग एक चौकी निहारत हवे एमे तुलसीदास जी मानस में लिखतनी तुलसीदास मानस में लिखतनी तुलसीदास जी कि देखी लोग सब भय सुखारे एक लोचन चलत न तारे हर से जनक देखी दो भाई आ मुनि पद कमल गहत बजाई त राजकुंवर तही अवसर आए मनहु मनु हरिता तन छाए गुण सागर नागर बंदीरा सुंदर श्यामल गौर शरीरा त भूप सहस दसे कही बारा लगे उठावन टरई न तारा डगई न शंभु सरासन कैसे कामी बचन सती मनु जैसे त विश्वामित्र समय शुभ जानी बोले अति सने मेहबानी उठहु राम भजहु भोचापा मेटहु तात जनक परी सारा लोग एक टोकरी निहारता कि हई दूगो वीर जौन आइल बने सो अभी खावेला लागत कि काम बन जाई राजा जनक के ए बात के सीता जी भगवान भोलेनाथ से प्रार्थना करतनी कहे लिखता कि सूर्य देव से प्रार्थना कइले बड़ी कि धनुषिया हल्का क दी हे भगवान कैसे बात से वाह कि सुनिए शिव
के जनक जी आदेश देते हैं कि का ताके के बवे वाह विश्वामित्र जी कहनी कि केहू के बस के हइले नहीं के हो केहू के बल नहीं के दे धनुषिया लगे चल जास हां हई दुगो लइका आइल बड़ा समय कहीं में एगो जमुना के नाम बा राम हां एही लइका के बस के बावे कौन विश्वामित्र जी के ए राम अब का तकले बड़ा जा धनुष के लगे जाके धनुष के तोड़ो आ राजा जनक जी के मन के संताप के दूर करो तू भगवान राम खड़ा भइल बनी आ धनुष के प्रणाम करे बनी कुल गुरु के प्रणाम करे बनी माता पिता के प्रणाम करे बनी धरती के प्रणाम करे बनी आसमान के प्रणाम करे बनी पूरा ब्रह्मांड के प्रणाम करे बनी आ धनुषिया के प्रणाम करे बनी भोलेनाथ जी प्रकट होइल बनी भगवान भोलेनाथ के प्रणाम को के राम जी आ धनुषिया के लगे जैसे गइल बनी धनुष तो टूट गए धनुष टूट गइले बाबू आ सारा देवता लोग आसमान में देवता नाग गंधर्व किन्नर सारा लोग आसमान से फूल लेके बरसावत कैसे बाबू कैसे कि गगनवा से फूल बरसे झोंक में अरे गगनवा से फूल बरसे त धनसा तुरले बाड़े तो सत्य बोलिए बक्सर भोजपुर में भाई देखिए तो धनुषा तुरले धनुष टूट गई बोली श्री रामचंद्र भगवान की